संगवारी हो, देखो व्हाइट वाला रस। रोटी रख लेना। ना, बिलिंग करवाय ल जात हस करके निकालत हे। कौन सा? एला? ए लाल पकड़े हो यार। ए चल ठीक है, तो यही खरीद ले। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के दिव्या यादव, मोर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत है। तो संगवारी हो, आज मैं फिर आ गे हूँ आप मन के बीच एक नया व्लॉग वीडियो के साथ। तो चलो फिर करथन मोर व्लॉग वीडियो के शुरुआत। शुरुआत करे से पहली संगवारी हो, जेन भाई बहनी मन मोर चैनल में नया आए होही, ओमन मोर चैनल ला जाके सब्सक्राइब कर दू और वीडियो अच्छा लगही तो लाइक, कमेंट, सब्सक्राइब, शेयर करे बर झन भुलाहू। तो चलो संगवारी हो, व्लॉग के स्टार्टिंग करथन। संगवारी हो, नहा के हो चुके हैं रेडी और आज हरे संडे, तो आज के का प्लान बनथे पता नहीं, अभी तो कोई डिसाइड नहीं है ना। और अभी बजने वाला है 12, है ना, तो रूम से बाहर चलबो, है ना। और अपन के भैया जी खात हे अभी खाना, का सब्जी खात हे? प्याज भाजी। प्याज भाजी। और ये सब नहीं खाए हे खाना, ये खेलत गेम आज। आज ना एला मजा हो गए हे, काबर कि आज संडे तो मोबाइल एकर पास हेवय, तो गेम खेलत हे। देखो क्या खेल रहा है? गेम है। कौन सा वाला? क्या वाला है ये? खेलने आ जाता है? नहीं आता है, झूठ बोल रहा है। चल जय जोहार बोल दे इधर, इधर जय जोहार बोल दे ना कैमरा में। सुन ना, ओए, आज कहाँ जाबो संडे का? बता। कहीं नहीं जाना, काबर? कहाँ जाना है? हाँ, कुछ कुछ सामान खरीदना है, घरेलू सामान, सामान खत्म हो गए संगवारी हो बहुत सारा, तो हो सकथे जा सकथन। और मैं बहुत दिन हो गए ना नहीं गए। हाँ, एमन तो खैर जाते रहिथे हर हफ्ता संडे जब आही ना तब एमन जाही। सुबह मार्ट जाना जरूरी है एला। का करने थे सुबह मार्ट? खेलौना उठाए। अउ नहीं जाओ संगवारी हो, मैं यहाँ खर्चा करे बर बंदूक लूँ कहा। चलो मैं खाना वाना खा लेता हूँ, ये तो खा ली, मोला पूछिस भी नहीं है, है ना? तो मैं खा लेता हूँ खाना, ओकर बाद मिलबो आप मन। संगवारी हो, हमन मन के खाना पीना हो चुके हेवय और हमन हो चुके हैं रेडी जाए बर कहीं, है ना? तो कहाँ जाबो? शुभम मार्ट जाबो। कहाँ जाना है ऋषभ? शुभम के मार्ट, है ना? तो वहाँ कुछ कुछ सामान खरीदना है ऐसे ही डेली के लिए, है ना? कुछ कुछ सामान खत्म हो गए हेवय, तो चलो फिर बहुत दिन बाद जात हूँ, खैर एमन तो जाते रहते हैं हमेशा, है ना? तो चलो फिर आज घूमे मिलही आप मन ला शुभम के मार्ट। और आप मन के भैया जी रेडी नहीं हुए हैं अभी, हमन ह रेडी हो गए हवन, ये बैठे ही सामने। चलो रेडी वेडी होबो फिर निकलबो। चलो संगवारी हो, चलथन अब। फाइनली सब कोई रेडी हो चुके हैं। देखो है ना, अपन के भैया जी है, ई बस सबसे लेट होथे रेडी होए में। हमन तो बहुत जल्दी तैयार हो जाथन ऋषभ में। कहीं घूमे जाना रहिथे, हमन ह एक पैर में खड़े हो तैयार हो जाथन। राक्षसी नोहर हो। राक्षस मन थोड़ी ना एक पैर में खड़े होथे, हमन तो वरदान मांगे बर खड़े रहिथे, हमन घूमे बर खड़े रहिथन दोनों कोई। महतारी बेटा। ना ऋषभ, ऋषभ, बॉटल लेके चलबो, पानी प्यास। पहुंच गेन संगवारी हो शुभम के मार्ट। संगवारी हो पहुंच गेन शुभम के मार्ट, है ना? तो चलो चलथन अंदर। पहली संगवारी हो एंट्री गेट ना यहाँ से रहिसे, अब ऐसे हो चेंज हो गए थोड़ा। चेंज। बाबू ये कपड़ा लेबो तोर बर, लेकिन तोर में बड़े हो जाही ऋषभ। टॉयज माने का? अच्छा, तब भी ऊपर लेके जा। धीरे धीरे आराम से। इधर आना बेटा, इधर। बॉल है, बॉल। संगवारी हो, ऋषभ इतना खुश हो गए ना कि पूछो मत। काबर कि एती ना पूरा टॉयज वॉयज है, सब चीज है ना, एती पर्स वगैरह है देखो, और ये साइड पूरा खेले के सामान है। रुको, बैक से दिखात हूँ आप। ये बच्ची भी वही देखत है। एमा कुछ नहीं लेना है। अभी हनी के बर्थडे आवत है, का लेबो हनी बर बता। ट्राई करो। कैसा है? नहीं लेना है तो ए साइड पूरा कपड़ा ही कपड़ा है संगवारी हो। देखो, फिलहाल तो मोर बर कुछ नहीं लेवाए है, है ना? और एकर हे आईना, मस्त लगत ना रिसा? गुलदस्ता मन मस्त दिखत। मस्त लगत रिसा। हाँ। एती वॉच हे पूरा, देख, वॉच, मेकअप हे पूरा। हैं? लाइट वाला? बाबू, छुबे मत बेटा, छुबे मत, छुबे मत। छूना मत, किसी को मत छूना। यहाँ पे है आईना, देखो। एक आईना में आप मन के भैया जी दिखत, एक आईना में। और जैसे छोटे छोटे वाला पर्स बोला था, पर्स लेना। अब कहाँ जाना है? नीचे? अच्छा। हाँ, ये इसी वाला रख दुकान स्टार्ट। या तो वो गणेश भगवान है ना, वाला दो। ये सब साइड प्लास्टिक सामान है संगवारी हो, देखो। मस्त हवा आत। संगवारी हो, फाइनली अब सेकंड फ्लोर में जात हन हमन। मस्त एकदम हवा आत, ठंडा ठंडा। बाबू नहीं कर बेटा, चल। अब कुछ नहीं लेना है? काबर? शूज देख लेना। तो संगवारी हो, नीचे आ गेन। अब नीचे में बहुत कुछ सामान है, तो फिर खरीद लेथन जल्दी जल्दी। हल्दी चंदन ले लेना तो दो ठो। हल्दी चंदन। ते के ठन ले तेला? चार। फूल पकड़ना चार। हल्दी चंदन। दे पकड़ो। और का लेना है? फेस वॉश तो है मोर पास। हाँ, नहीं लेवा। अब ए साइड है पूरा संगवारी हो ऋषभ के सामान, मतलब पूरा खउआ, बिस्किट वगैरह और बॉर्नविटा, हॉर्लिक्स, है ना, च्यवनप्राश, सब चीज है वैसा ही। तो हमन ला लेना है बॉर्नविटा ऋषभ के लिए, खत्म हो चुके हैं अभी। बिस्किट वगैरह भी खरीदना है का ऋषभ? जो भी खरीदना है जल्दी एक एक ठो पकड़ बस। एक ठो बस पकड़, कोई भी हो, कोई भी हो, एक ठो पकड़ बस, हो गया, अब नहीं लेना है बिस्किट। वो भी रख लेना। ना, बिलिंग करवा जात हस करके निकाला थी। हाँ संगवारी हो, मैरीगोल्ड बिस्किट जो मोला सबसे ज्यादा पसंद है। बड़े बड़े पैकेट है यार, छोटे देखे दे। पिरा देथस यार। जा बिलिंग करवा। ऋषभ चल बाहर। और ध्यान से देखियो। देखे बर खड़े रहियो हा। चल ना बाहर जा ऋषभ। चल बाहर। ऋषभ रिसा गे हे संगवारी हो, देखो। त संगवारी हो, हमन आ गेन मार्केट से अउ बहुत ही ज्यादा गर्मी लगत हे, है ना? तो बैठ गए हन आराम से, सब चीज ला फैला के। देखो, हम तो का का लाहन, देखो, ये हरे गुलाब जामुन, है ना, रसगुल्ला व्हाइट वाला हरे, और ये नारियल बिस्किट, ये हरे घड़ी, निरमा। हमन घड़ी यूज करथन, आप मन का का यूज करथव बताहू, ठीक है? घड़ी निरमा अच्छा लगथे मोला। और मैरीगोल्ड बिस्कुट वो मोर लिए हरे, मोला पसंद हेवय। बॉर्नविटा ऋषभ के लिए। और ये छोटे वाला पर्स खरीदे हंव मैं, हाँ। कैसे लगत हे कमेंट्स करके जरूर बताहू। एकर प्राइस ना 299 है, 300 मान के चलो, है ना? तो बस इतना ही खरीदे हवन, अउ कुछ तो नहीं खरीदना रहिस हमन ला, तो जो जो जरूरी सामान रहिस ना, वही खरीदे हम लोग। ये न्यू एलोवेरा कांति वाला है ना, बॉडी क्लींजर, ट्राई, नया देखे बर लाहे बर, कैसे सॉप हे तेला, मतलब साबुन हा। तो बस इतना ही खरीदेन, अउ कुछ नहीं खरीदे हन। और अपन लिए वो किंडर जॉय खरीदिस हे, बहुत ज्यादा जिद्दी करत रहिस हे, तो फिर प्रसाद पड़ गे ओला। तो मुंह थोड़ा से उतर गे हे ओकर, है ना। और ब्रेड खरीदेन संगवारी हो, ये ब्रेड ना आटा वाला हरे, है ना, मैदा वाला, मतलब एक ठो ये वाला आथे ना मैदा वाला, ये आटा वाला हरे, ओकर वजह से ना थोड़ा मतलब जैसे मीठा रहिथे तो ऐसे दिखथे ना, थोड़ा भूरा भूरा टाइप से ऐसे दिखथे। मैं एला ना मीठा वाला होही बोलत हूँ, मीठा वाला, लेकिन नो हरे, खा के देखे हूँ ना त सादा सिंपल लगिस। तो संगवारी हो, अतना घूमे हन ना, तो भूख लगत हे और सबसे पहली खाबो रसगुल्ला, है ना, वही लेवा हों एला मोर बर खाए बर। त सब कोई खाही घर के मन, है ना। अब अकेला तो मैं नहीं खा सकों, घर में सब कोई रही त अकेला कैसे खा सकूँ। मैं लेवा हूँ, मैं खाहूँ करके, लेकिन घर में सब कोई रहिथे त बांट के खाए लगथे, है ना। संगवारी हो, देखो व्हाइट वाला रसगुल्ला है ना, मोर मुंह में तो देख के पानी आथे। चल निकाल, तोर बर निकाल। कैसे लगी खा के बताबे। बने तो नहीं है, मतलब बने बनाए वाला है, रेडीमेड। तो संगवारी हो, आज के वीडियो ला बस यहीं तक रखथन, है ना, छोटे मोटे। तो आप मन ला वीडियो हा कैसे लगिस हवय और शुभम के मार्ट हा कैसे लगिस हवय और का का सामान अच्छा लगिस हे वहाँ के, कमेंट्स करके जरूर बताहू आप मन हा। तो वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, कमेंट, सब्सक्राइब, शेयर करे बर झन भुलाहू संगवारी हो। आज के लिए बस इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।